बाप रे ला ये तो सारा बीमार हो गइल बा किधर में करा के परेशान हो गइल बा ये के बेचब कसाई के पाड़ा पाड़ा रख के ना हम परेशान है रोज चिल्लाई ना के रे के बेच दे सर ले बच्चा आ जा का भइले अरे काहे बिलिक बिलिक करवा थाई रे पतैया बाबूजी कौन बल्ली से गंगा में ले रे हम जी के का कर सकेले बाबूजी ने बताइए अब तुम कहीं कि नहीं बाबूजी अरे तो भाईल का ये तरह बिलिक बिलिक कभी रोवे के नहीं आज रोवा थाई पूरा करे जब पूरा हमर झंझना गइले तो देख के अरे भाईल कर रोई भी हमरा के ए बाबूजी अरे भाईल करे पतैया ये बता का बताए बाबूजी बोल के मजाल भैला कि तो के कुछ बोला सर सुनने का चाहता नहीं बोला ठीक है बा अरे भाईल करे ठीक है बाबूजी सुनी अरे मेरा बच्चा पता ना भौजी तेल तो अरे रोवे के ना चाहिए भौजी तुरंत आई हैं भौजी का कोई ना कि आज भौजी जा तो अपने बचवा के ले जा बताओ हम लोग को चिंगो छूटी गोदी में ली ना तो चुप हो जाला जब पड़ी ना तो रोवे लगेला भूख लगल बा दूध पीबे रुका बतानी तो न पड़ के रुके जे हाँ मैं बाल एकदम नोच दी रहे जा बतानी दूध लेके ठीक तुरंत आते नहीं दूध लेके हमारे बाबू रहा बतानी दूध लेके रुक जाओ कोई बा हो कनिया ए कनिया अब बारू हो घर में अरे बाप रे तो लइका के सुला के सब कहां अरे बाबू ये हम सोना केहू के भगवान ना देवला केहू के देवला तो केहू ऐसे ही छोड़ के चल जाला अब बाबू के कैसे छोड़ के सब कुछ चल गेल आ कहां गेल ए कनिया अरे बाबूआ रोत तोहारे बाबूआ और न बाबू ना रोके चाहिए अच्छा बाबू ना अच्छा बाबू अच्छा तो भूख लागल का पता कहां चल गेल का ए कनिया अरे बाबूआ रोत तोरा ए कनिया हां ये राम कनिया इनका लक्षण तो देखो हर बाबूआ ए कनिया छोड़ा मत बाबूआ के छुवे की हिम्मत कैसे हो गलो हां का बोल बुची एगो तो बच्चे का जन्म ना दे सकिलु पांजन कहि के कल मुई कहि के पता ना कौन सा मुंह लेके आ गेलु हमरा घरे ऐसन काहे बोल तार हिम्मत कैसे होगल बाबू के उठावे के हां ए बुची ना दी तो बाबू गिर जाता जी नीचे में बुची चला दूर रह के पहले बात करता बंझिया कोई के ठीक है बाबूजी सही लोग कहला कि बांजिन के चेहरा ना देखे के चाहे दिन बनो जतरा बिगड़ रहेला हमरा से का भइल बुची अरे हमर बाबा के छू देले अगर हमर बाबा के कुछ हो जाई नु तो देखले का कहब अपना भैया से भौजी से ठीक ना ई का घर में जा जा के नीचे नहीं भम रे तो का हमसे बात करत नहीं बुची त का इज्जत के बात करी बांजिन कह के हम तू तो साफ एकदम बांजिन बड़ी बांजिन एगो बच्चा के जन्म ना दे सकेली छुछुंदरो के ना अब बात कर बांजिन ये के निकल अपना घर से निकल जैसे चूड़ा कहीं के बताओ तो अरे हमारा बाबू चुप रहा लेके चले तेरी मम्मी भिरी चल लेके चला तेरी मम्मी भिरी कैसे हमरा के बाजिन कलक जय भगवान तू ही हमरा के सुनवा तेरा ये लिखल है हमर नसीब में कि गोदनी दियादन कहते चले बाकी हमर ननद हो के हमरा के बाजिन का दे तो हके ना मान करता कि तोर मुड़िया ये जिंगे ऐठ के ना ये गाल दे जब जाना तन कि मैं गांव देख के जरे वाला बारे ऐसे ही ताना तूनी मारे वाला का जोड़ता लोकरा घर जे लगे बाबूजी का करी बाबूजी हमें के जहर दे के मार दी बाबूजी ना दे के ऐसा बात मत का बाबूजी नाना धो के हमरा के पड़ता मारे तने बाबूजी ने बताई बाबूजी हम तो मुंह फाट हिया ओकरा से तो हम जाई ना डारी में तरे ओकरा से चुप लगा के दम में उहा नेन बन के बिलाई जाई ना उससे ना हम बोल चाहिए ना उ झगड़ा ही नहीं है बाजिन के मुंह देखा तरी तो हम दिन खराब हो जाला रे बताई बाबूजी का हम इतना खराब बनी बाबूजी हां तू घबरा जा कोई आके नहीं के चाहिए तू घबरा जा तोर ना ऐसा लड़का होई ना कि गौवा वाला ना देख के ना पूरा ना तरसिया सा पूरा भीड़ लाग जाए तोरा लड़का के खाली देखे खातिर
भगवान दिया तनकी देर होला अंधेर ना होला ठीक है घबरो जा तोरा ना जाए के चाहता ला तू झूठा ही जाता लिए घरे वो घरे पर घर पर रह नून रोटी खो पर रह का जरूरत था दूसरा घर जे रखे ठीक है बाबूजी हम बार बार समझाई न रे कि गांव वाला रे देख के जल्दी हंस रे कोई के आगे ना सोचे से कि आगे बढ़े हो बाबूजी देख अब ना जवन कहा था ना तवन दिमाग से बढ़िया ने दिमाग में बैठा ले बाबा बाबा के लिया के चल चाहे तू ना जली ना अब तोरा जाए के पड़ देख ले गांव वाला कैसे ताना मारता से कैसे कैसे तू एक बार हमार बात मान ले आ तू चल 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 घर में झोरा वोरा जवन चीज लेबे को चाहे चल यही तरह ये जे ले यही तरह कहाँ पर जाके पड़ी बाबूजी हम लिया के चलब ना ठीक बा बाबूजी चल। चली चल अब नाकुर नुकुर कैलू तो ताके बाबूजी मन के मनोकामना पूरा हो अरे गई ना? पूरा हो जिया चल यार से यार चले दे बड़ा ए बाबूजी ये बड़ा का देखिए आराम से आई है बाबा जी के अरे बाप रे बाप कितना ठीक से बाबूजी हाँ। देखिए तो फान के ये घर है बाबाजी के बाबूजी ले बाबा जी कुटिया रे अच्छा कुटिया हाँ हाँ, चल चल अब बंद कर रही ये हाँ। ये अरे वो यहाँ जरूर है ओम धर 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 ओम धर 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 आप बताइए यार ओम धर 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 ओम धर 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 ओम चिरंजीवी रहो बच्चा ओम धर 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 जय हो गुरु बच्चा यहाँ जाओ ये बाबा आपके का बताए का बोलो कैसे कैसे डहरिया में दम अपन गोड़वा धरत धरत ऐनी जब के दुआरिया ये बाबा का कोनो दिक्कत परेशानी बा गौवा घर में तरह ताना मारत नैसा मारत न कि पूरा करे जाए में तीर लिया चुभाता ओ ये बात बा टेंशन मत लो बच्चा जे भी आज तक बाबा के दरबार पे आइल बा ना खाली निखे गोइल समझ लो बाबा समझ कि पत्तो हमारे भी तरह डबक डबक के रोवेले राती के ना कि हमारे देख नहीं जला ये बाबा ओ, ठीक बा बच्चा का परेशानी हो बच्चियो बिंदास बोलो कोनो बात नहीं खे बाबा कोई परेशानी नहीं के बाकी एक ही को परेशानी है कि रौरा हमर सुना गोद के हमर भर दी बाबा ओ ये बात बा ठीक बा बच्चा काम हो जाई टेंशन मत लो ओ जी बाबा हाँ रुक जा हम कुछ भभूत बनाए थे इनके ठीक बा ना जय हो गुरु गोरखनाथ है देखो ये बच्चे आज भी द्वार पे हैं और खाली मत जाए जय हो लो बच्चियों देखो एगो शाम के खाली एगो सुबह ठीक बा ठीक है बाबा हाँ जैसे ही खेबू ना तारा गोदी में एकदम फूल खिले लगी समझ लू ठीक है बाबा टेंशन मत लो हम कोनो ज़्यादा दिक्कत परेशानी नहीं हम अथु कह दानी समझ गेल ना ठीक है बाबा ठीक हो गई बाबा हाँ फिर और आवे के पड़ी ना ही बच्चा जे हमारा द्वार पे खलिया जाला ना ओके दम खाली हाथ ना जाए देनी समझ लो अरे बाबा आप ये बाबा। बाहर आए रौरा बात बस भगवान जी हमार बात रौरा बात सुन ले टेंशन मत ले बच्चियों रौरा के हम जोड़ा कुर्ता बाबा हम अपने हाथे पे रहे बाबूजी ना बाबूजी बाकी भगवान पतो जी ये हम तो से हम कहत रहे ना रे कि चालू चालू तो पतो ये हमार नहीं आवता लिया बाबा नहीं ऐसा कोनो बात नहीं है बच्चियों बुजुर्ग आदमी के बात मानल जाला समझ लो बच्चियों बाबा, और सब सबका हमरे मिलजुल गलती कर रहल जाला हम एक बार हमार सरुया आई रहा से झिंगानापुर के आपे के आए से हुए हमके पता तो देना से यही से हम आपके हैं नहीं उहे ना जब सोतवा ले आई रही जा हाँ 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 बड़ा नाम लेना जा हमार हाँ अच्छा। बाबा हाँ वही से पता लगाओ कैसे कैसे आपके हैं नहीं यही तक क्या कका बार हम कहीं पता है मन में ना करे बात तो बाबा चल जाता हाँ ठीक हो बच्चा ठीक हो चिरंजीवी रहो ठीक है बाबा चिरंजीवी रहो बच्चे फलत फूलत रहो ये बाबा कुछ आपके तो लिया खातिर देवे खातिर तो कुछ लिए ना के लिए जहाँ बड़ाई में चले ये बच्चा जान थुआ हम दान दक्षिणा ना लेनी समझ लो जे के जो चु बुझाला तो चीज दे देला चढ़ा देला हम
चल चढ़ा बाबा देनी गुरु फिर अब आई रउआ के कभी ठीक लाई कल्याण भवती चल चल पता है चल चल पता है चल ओम धर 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 ओम धर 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 धर